आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रदेश म त्रिस्तरीय पंचायत के तहत आम अउ उपचुनाव बर 20 जनवरी के मतदान होही। राज्य निर्वाचन आयोग के तियारी आखिरी चरण म। दंतेवाड़ा जिला म तीन झिन माओवादी मन करिन आत्मसमर्पण अउ प्रदेश भर म आज अन्नदान के परब छेरछेरा बड़ उछाह के संग मनाए जात हे। राज्यपाल अउ मुख्यमंत्री ह प्रदेशवासी मन ल दीन बधाई अउ शुभकामना। अब समाचार विस्तार ले। प्रदेश म अवइया 20 जनवरी के होवइया त्रिस्तरीय पंचायत चुनाव बर राज्य निर्वाचन आयोग डहार ले सब्बो तियारी मन ल आखिरी रूप देहे जात हे। आम अउ उपचुनाव के तहत पंच के 330 पद बर 733 उम्मीदवार चुनाव मैदान म हे। उहें, सरपंच के 152 पद बर 455, जनपद सदस्य के 27 पद बर 88 अउ जिला पंचायत सदस्य के तीन पद बर 12 प्रत्याशी अपन किस्मत आजमावत हें। पंचायत चुनाव बर कुल 1066 मतदान केंद्र बनाए गे हे। हर केंद्र म मतदान दल के साथ दू सुरक्षाकर्मी अउ एक स्वास्थ्यकर्मी तैनात रइही। राज्य निर्वाचन आयुक्त ठाकुर राम सिंह ह जम्मो मतदाता मन ले अपील करे हें कि लोकतंत्र ल मजबूत बनाए बर मतदान जरूर करय। ओमन मतदान के दौरान कोरोना प्रोटोकॉल के पालन करे बर घलो किहिन। राज्य निर्वाचन आयुक्त ह बताइन कि पंचायत चुनाव मतपत्र अउ मतपेटी के माध्यम ले कराए जाही। पंच पद बर सफेद, सरपंच बर नीला, जनपद सदस्य बर पीला अउ जिला पंचायत सदस्य बर गुलाबी रंग के मतपत्र होही। ओमन बताइन कि मतदान बर 18 प्रकार के दस्तावेज मन ल पहिचान पत्र के रूप म मान्य करे गे हे। एमा मतदाता परिचय पत्र, बैंक या डाकघर के फोटोयुक्त पासबुक, पैन कार्ड, आधार कार्ड, पेंशन दस्तावेज, मनरेगा जॉब कार्ड, ड्राइविंग लाइसेंस समेत दूसर दस्तावेज शामिल हवय। प्रदेश म काली कोरोना संक्रमण के 3963 नवा मामला आगू आइस। एमा रायपुर जिला म सबले जादा 1215 मरीज मिले हे। ए समय प्रदेश भर म करीब 32,800 मरीज मन के आने-आने अस्पताल या होम आइसोलेशन म इलाज चलत हे। उहें, कोरोना संक्रमण ले काली प्रदेश म सात मनखे के मौत होइस। राज्य म औसत पॉजिटिविटी दर बाढ़ के 12.17 प्रतिशत हो गे हे। इही बीच, प्रदेश म कोरोना ले बचाव खातिर अब तक 3 करोड़ 35 लाख 1 हजार ले जादा टीका लगाए जा चुके हे। राज्य म 1 करोड़ 31 लाख ले जादा मनखे मन ल कोरोना टीका के दूनों डोज लगाए जा चुके हे, जबकि 2 करोड़ ले जादा लोगन मन ल पहली डोज लगाए गे हे। केंद्र सरकार ह सोशल मीडिया म शिक्षा मंत्रालय डहार ले कोविड के बीच वर्चुअल माध्यम ले शिक्षा बर सब्बो ल मुफ्त लैपटॉप बांटे के खबर ल फर्जी बताइस हे। पत्र सूचना कार्यालय ह जम्मो लोगन मन ले अइसन संदेश मन ल फॉरवर्ड नइ करे के आग्रह करिन। अइसन लिंक म व्यक्तिगत जानकारी साझा नइ करे के घलो आग्रह करे गे हे। भारतीय जनता पार्टी सहकारिता प्रकोष्ठ अउ किसान मोर्चा डहार ले किसान मन के हित म चार सूत्री मांग ऊपर काली राज्यपाल के नाम एक ठिन ज्ञापन सौंपे जाही। ए ज्ञापन प्रदेश के सब्बो जिला मन म कलेक्टर के माध्यम ले दे जाही। ए जानकारी सहकारिता प्रकोष्ठ के प्रदेश संयोजक शशिकांत द्विवेदी ह दिन। ओमन बताइन कि बेमौसम बरसात के सेती समर्थन मूल्य म धान खरीदी प्रभावित होए ले किसान परेशान हवय। ओमन बताइन कि धान खरीदी बर केवल 9 दिन के समय बांचे हे, फेर अब तक राज्य म एक तिहाई ले जादा किसान अपन फसल नइ बेच पाए हे। भाजपा किसान मोर्चा ह राज्य सरकार ले धान खरीदी के समय सीमा ल एक महीना बढ़ाए के मांग करीन हे। उहें, किसान मोर्चा ह बेमौसम बरसात ले फसल के नुकसान के सेती प्रभावित होवइया किसान मन ल तुरते मुआवजा दे के संगे संग खाद के उपलब्धता सुनिश्चित करे के घलो मांग करीन हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। आजादी के अमृत महोत्सव म आकाशवाणी समाचार डहार ले राष्ट्रीय स्तर म आयोजित करे जात प्रश्नोत्तरी के तहत आज के प्रश्न हे, पुर्तगाली मन ला कई घांव हराने वाला उल्लाल के पराक्रमी रानी के नाम का रिहिस? श्रोता अपन उत्तर व्हाट्सएप नंबर 882654 6262 या ईमेल amritmahotsavquiz@prasarbharati.gov.in म भेज सकत हे। ए प्रतियोगिता बर एक भाग्यशाली प्रतिभागी ल विजेता के रूप म चुने जाही अउ काली के समाचार प्रभात म विजेता के नांव के घोषणा करे जाही। विजेता ल ई-प्रमाण पत्र घलो दे जाही। दंतेवाड़ा जिला म तीन झिन माओवादी मन आत्मसमर्पण करीन हे। ए माओवादी जनमिलिशिया सदस्य रहे। ए सब्बो झिन मन जिला के पुलिस अधीक्षक के आगू आत्मसमर्पण करीन। जिला म संचालित लोन वर्राटू अभियान के तहत अब तक 124 इनामी समेत 495 माओवादी आत्मसमर्पण कर चुके हें। उहें, जिलेच के कटेकल्याण थाना क्षेत्र म सुरक्षा बल मन 10,000 रूपिया के एक इनामी माओवादी ल गिरफ्तार करीन। महासमुंद जिला म सरायपाली पुलिस ह 12 लाख रूपिया कीमत के गांजा के संग एक झिन आरोपी ल गिरफ्तार करे हे। मुखबिर ले सूचना मिले रिहिस कि गांजा के बड़का खेप ओडिशा ले महासमुंद होवत कोरिया ले जावत रिहिस। इही दौरान पुलिस ह भंवरपुर रोड करा घेराबंदी करके ए वाहन के तलाशी लिस। पुलिस ल चकमा दे बर ए वाहन म भारत सरकार के नांव के बोर्ड लगाए गे रिहिस। पूछताछ के बाद आरोपी ल गांजा समेत गिरफ्तार करे गिस। उहें, रायपुर जिला के सांकरा गांव करा लाखों रूपिया कीमत के चोरी के लोहा के संग छह झिन आरोपी मन ल गिरफ्तार करे गे हे। लोहा ले जाए बर इस्तेमाल करइया तीन ठिक ट्रक मन ल घलो जब्ती करे गे हे। मिले जानकारी अनुसार, सिलतरा करा तीन ट्रक खड़े रिहिस। पुलिस के जांच म दस्तावेज पेश नइ करे अउ लोहा के बारे म सही जानकारी नइ दे ऊपर ए कार्रवाई करे गिस। प्रदेश भर म आज अन्नदान के परब छेरछेरा बड़ उछाह के संग मनाए जात हे। धान के नवा फसल आए के मौका म पौष माह के पुन्नी के ए परब मनाए जाथे। एमा मुख्य रूप ले धान के दान करे जाथे। बिहनिया लइका, सियान अउ महिला मन टोली बना के घूम-घूम के धान मांगत रहिन। उहें, किसान अउ दूसर ग्रामीण मन घर के आगू टुकना म धान राख के खुल्ला हाथ ले लोगन मन ल धान बांटिन। घर-घर धान मांगे के बाद परंपरा अनुसार लोगन मन टोली बना के डंडा नाच के घलो प्रदर्शन करिन। राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रदेशवासी मन ल छेरछेरा परब के बधाई अउ शुभकामना दीन हे। राज्यपाल ह अपन संदेश म किहीन कि ए परब खरीफ के नवा फसल के खलियान ले घर आए के बाद मनाए जाथे। ए तिहार प्रदेश के दानशीलता के परंपरा ल घलो जीवंत करथे। अउ अब पेश हे मौसम के हाल। राज्य म हवा के दिशा म बदलाव होए हे। उत्तरी क्षेत्र ले ठंडा अउ शुष्क हवा आवत हे। मौसम विभाग ह काली राज्य के मौसम शुष्क रहे के संभावना जताए हे। प्रदेश के न्यूनतम तापमान म गिरावट होए अउ अधिकतम तापमान म मामूली बढ़ोतरी हो सकत हे। बिहनिया प्रदेश म हल्का ले मध्यम कोहरा छाए रहे के संभावना हरय। प्रदेश म लघु वनोपज ले बने उत्पाद मन के खरीदी म उल्लेखनीय बढ़ोतरी होए हे। बछर 2021-22 म हर्बल उत्पाद मन के बिक्री बर 7 करोड़ रूपिया के लक्ष्य राखे गे रिहिस। शुरुआती 9 महीना के भीतर लक्ष्य के विरुद्ध 4 करोड़ 34 लाख रूपिया के उत्पाद मन के बिक्री करे जा चुके हे। वर्तमान म राज्य म 52 लघु वनोपज के समर्थन मूल्य म खरीदी करे जात हे, जबकि 3 साल पहिली इहां सिरिफ सात ठिन लघु वनोपज के खरीदी समर्थन मूल्य म होवत रिहिस। फिलहाल छत्तीसगढ़ हर्बल्स के उत्पाद ऑनलाइन माध्यम ले पूरा भारत म बिकत हे। राज्य लघु वनोपज सहकारी संघ ह हर्बल उत्पाद मन के खुदरा बिक्री बर राज्य के जम्मो प्रमुख जिला मन म 30 ठिन संजीवनी केंद्र घलो स्थापित करे हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। रायपुर रेल मंडल म भिलाई भिलाई नगर स्टेशन के बीच समपार फाटक के मरम्मत बर ए रद्दा ऊपर सड़क यातायात काली रतिहा 10 बजे ले 20 जनवरी के बिहनिया 8 बजे तक बंद रइही। राजनांदगांव जिला म छुईखदान करा पाछू रात होए सड़क हादसा म एक युवक के मउत होगे। अउ जांजगीर चांपा जिला म सारागांव क्षेत्र के लखाली गांव म खेत म जोताई करे के बेरा ट्रैक्टर के इंजन पलटे ले एखर नीचे दब के एक मनखे के मउत होगे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश म त्रिस्तरीय पंचायत के तहत आम अउ उपचुनाव बर 20 जनवरी के मतदान होही। राज्य निर्वाचन आयोग के तियारी आखिरी चरण म। दंतेवाड़ा जिला म तीन झिन माओवादी मन करिन आत्मसमर्पण अउ प्रदेश भर म आज अन्नदान के परब छेरछेरा बड़ उछाह के संग मनाए जात हे। राज्यपाल अउ मुख्यमंत्री ह प्रदेशवासी मन ल दीन बधाई अउ शुभकामना। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।